बुरश खे हो वधी वण बि थियणो, अञा बुरश खे हो वधी वण बि थियणो। रंगनि खे नदीअ में हुयो हेठि वहणो, सितारे खे तस्वीर में हो उछिणो। जबल खे हितां खां खणी हिते रखणो, हुई छोकिरीअ खे अंधेरीअ मां अचणो। हवा जी मंडीअ खे हुयो दूर करणो, नदीअ जो पखीअ सां सुभाणे आ मङणो। अलाए ॿियो बि केॾो हुयो कमु करणो। चित्र जी घिटीअ में मुसविर मरी वियो, चित्र जी घिटीअ में मुसविर मरी वियो। शहर हिकु ज़मीन आहे ॻिही वई, उन जी बाज़ार पिणु ॻोल्हणी हुई। बाज़ार पोयां हो रंगरेज़ जो घर, उतां खां त चुनड़ी वठी ओढ़णी हुई। ॾियो पिणु पुराणो हुयो हिते करणो, ॾियो पिणु पुराणो हुयो हथ करणो। सदियुनि जी बि संदूक पिणु खोलणी हुई। तस्वीर आहे अधूरी ॿिन्ही जी, तस्वीर आहे अधूरी ॿिन्ही जी, उन में का पोख पिणु पोखणी हुई। अलाए ॿियो बि केॾो हुयो कमु करणो। चित्र जी घिटीअ में मुसविर मरी वियो, चित्र जी घिटीअ में मुसविर मरी वियो। पुराणनि शराबनि जी हुई जांच करणी, वेल मुंद वापसि हुई हाण वरणी। वरी दड़े खे हुयो हिते अचणो, परे खे रंगनि में हुयो हाण पुछणो। ऐं किवांस खे हो किनारे ते नचणो, सुरनि खे मुहांडनि में हुयो क़ैद करणो। दरियुनि खे हवा में अञा खोलणो हो, अञा फितरतुनि खे हुयो खोटणो, अञा ज़िंदगीअ खे घणो ॻोल्हणो हो। अलाए ॿियो बि केॾो हुयो कमु करणो। चित्र जी घिटीअ में मुसविर मरी वियो, चित्र जी घिटीअ में मुसविर मरी वियो। हिकु शख़्स उमिरि भर सोचींदो, हिकु शख़्स उमिरि भर सोचींदो, हू गरम हवाऊं सेरा जूं जे मुंहुं खे साड़े थी न सघे। अॼु आऊं जलां पियो ऊंदाह में, ॼणु सिज लहे पियो सीने में। हिकु शख़्स उमिरि भर सोचींदो, हिकु शख़्स उमिरि भर सोचींदो। ही 12 साल हयातीअ जा जे कैदी बणिजी मूं काटिया, हो प्यार बि ॼण को पत्थर हो जंहिंखे मूं हथनि सां वेही खणी, तंहिंखां पोइ वेही सजदो कयो, पर बुत में आख़िर साह न पियो। हिकु शख़्स उमिरि भर सोचींदो, हिकु शख़्स उमिरि भर सोचींदो। हिन ग़म जो कारण छा आहे, हीअ दिलि जा मोर न मिटिजी थी। हीअ हर हर सारण छा आहे, ऐं ख़ुदि खे ॿिए जे ख़्यालनि में, ऐं ख़ुदि खे ॿिए जे ख़्यालनि में ही ॿोरनि तारण छा आहे। हिकु शख़्स उमिरि भर सोचींदो, हिकु शख़्स उमिरि भर सोचींदो। ही साहिल छा छा चई सघंदा, ही जो बि विञाम वण वण में से मंज़र वापसि ॾेई सघंदा। ही ग़म जो कातो कोन्हे को, ही दर्द नदियुनि में छिलके पियो, ही साहिल त आ रश वॾी। हिकु शख़्स उमिरि भर सोचींदो, हिकु शख़्स उमिरि भर सोचींदो।